स्टूडियो न्यू राग म्यूजिक के प्रस्तुति के आज सुनाई क्रिकेट कहानी पढ़ल बा सब पर परेशानी पड़ गइल बा सब पर भारी। साउथ फिल्म के बात छोड़ा आईपीएल देखेल पैसा जोड़ा। पैसा गरीब लोग कहाँ से लाई 499 में चलत भाई। जे भी बा क्रिकेट के दीवाना देखेला छोड़ देले बा खाना। कितना कइनी ऐप डाउनलोड तबो न देखनी लाइव एपिसोड। इहे बसादा कार्ड के खिस्सा सुनो ये भाई आईपीएल चालीसा। मोदी जी को दिए के भलाई दी सबके क्रिकेट दिखाई कदत सबे इहे टराई। जनता के होरी परेशानी इहे रउआ से कहतानी। फ्री डिश पर चैनल मंगाई ओहू पर आईपीएल चलाई। कहाँ से इतना रुपया आई कैसे लोग रिचार्ज कराई। हॉटस्टार के फ्री कराई ना तो कोनो ऐप मंगवाई। आशिक अभय मिथिलेश बतावे बबुआ मुन्ना गा के सुनावे। म्यूजिक आज सुनाई क्रिकेट कहानी पढ़ल बा सब पर परेशानी पड़ गइल बा सब पर भारी। साउथ फिल्म के बात छोड़ा आईपीएल देखेल पैसा जोड़ा। पैसा गरीब लोग कहाँ से लाई 499 में चलत भाई। जे भी बा क्रिकेट के दीवाना देखेला छोड़ देले बा खाना। कितना कइनी ऐप डाउनलोड तबो न देखनी लाइव एपिसोड। इहे बसादा कार्ड के खिस्सा सुनो ये भाई आईपीएल चालीसा। साज फिल्म रिकॉर्डिंग स्टूडियो लाला छपरा चौक।